कीते दा पाप जेह्ड़ा ना, ओह् पुण्य क्षेत्र दे विच दूर होई जंदा, तीर्थ क्षेत्र दे विच दूर होई जंदा। तो तीर्थ क्षेत्र केह्ड़ा? पुण्य क्षेत्र जित्थै तुस बैठे दे ओ, एह् तीर्थ क्षेत्र ऐ। और जीव अगर इस स्थान दे उप्पर आनियै पाप करे, अधर्म करे, अन्याय करे, तो ओह् जेह्ड़ा पाप ना, वज्रलेपो भविष्यति, ओह् वज्र दे समान कठोर होई जंदा, ओह् ना पिघलदा, ना टुटदा और ना गै ओह् जलदा। अज्ज उ'नेंगी ज्ञान होई गेआ कि साढ़े कोला इक बारी गलती होई ते सानू बूह्टे बनने पेई गेआ और भगवान द्वारा साढ़ा अज्ज कल्याण होया। अज्ज उ'नें मन से हत्थ जोड़ियै ठाकुर जी दी स्तुति कीती ऐ, हत्थ जोड़ियै कीती। दृष्टिः सतां दर्शने। कथा वार्ता सुनदे रहो। हे प्रभु, एह् मस्तक ऐसे समागम दे अग्गें संतें महापुरुषें दे चरणें दे विच झुके दा रवै। यानी प्रभु, साढ़ा सारा शरीर धर्म दे कार्य दे विच लीन रवै, रत रवै। श्री राधे, श्री राधे, श्री राधे, राधे, श्री राधे। श्री राधे, राधे, श्री राधे, श्री राधे, श्री राधे।